अउ कैसे चलत हे अभी रेट हा, बता तो। आमा अभी 100 रुपया, 80 रुपया किलो चलत हे। ऐसे का? हम बता ना, का का नाम हे? ए आमा हे, तोर हो गे दशहरी। हाँ। सुंदरी। हाँ। बैगन। बैगन। कलमी। कमली। अच्छा, तो रेट का हे ओखर जो सुंदरी आमा के? सुंदरी आमा दशहरी 120। हाँ। अउ एखर 80 रुपया। कौन सा आम हे ये? हाँ, दशहरी। दशहरी। ये देख सकते हो आप मन, यहाँ पास देखो भीड़ है आम के दुकान में बहुत ही। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family vlog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अभी तो हमन आए हुए रहेन अपन कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पास संगवारी हो आज आप मन ला बहुत ही खास चीज दिखाने वाला ना। वो खास चीज वो का हरे, आप मन ला थोड़ा देर में ही पता चल जाही। तो संगवारी हो, मौसम हरे गर्मी के, और गर्मी में आथे फलों के राजा आम। तो चलो संगवारी हो, आज हमर कवर्धा मार्केट में आम के का रेट चलत हे और कौन कौन सा आम यहाँ पे आए हुए हैं, ओला आप मन ला दिखाबो। तो बने रहना आप मन हमर वीडियो में। तो आप मन देख सकते हो, ये हरे नवीन मार्केट और यहीं से शुरू होथे संगवारी हो पूरा फल दुकान, जहाँ पास लगे हुए है पूरा आमा ही आमा। तो आप मन ला पूरा आमा के दुकान दिखाबो। और चलो कतेक कतेक रेट है ओला भी बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, ये देख सकते हो, यहाँ पास हरे आम, ये देख सकते हो, बहुत ही बड़े बड़े साइज में आम आ चुके हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये जो ठेला में, ये देख सकते हो। तो यहाँ से शुरू होथे, आप मन ला लेके चलथन पूरा अंदर के तरफ, आम दिखाबो बहुत सारा। और ये देख सकते हो, यहाँ पे ग्राहक मन खरीदत भी हवे आमा ला। तो कतेक रुपये किलो है भाई आमा के अभी? 100 रुपये किलो। 100 रुपये किलो। और ये कौन सा आमा हरे, ये वाले? कौन सा? बैगन। बैगन पल्ली। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, आमा के भी किलो हरे 100 रुपया। और ये जो आमा है बैगन पल्ली हरे, तो देख सकते हो यहाँ पे ग्राहक भी हरे, ये दे लेके जात हरे संगवारी हो। और यहाँ पास भी देख सकते हो आप मन, यानी कि सभी ठेला में, सभी दुकान में आप मन ला भी आमा ही आमा नजर आही संगवारी हो। और ये देख सकते हो, ये दुकान हरे भैया हरे। और कैसे चलत हे अभी रेट हा, बता तो। आमा अभी 100 रुपया, 80 रुपया किलो चलत हे। ऐसे का? सभी प्रकार के आमा के? हाँ, नहीं, हाँ। कलमी आम कम है, 70 रुपया किलो। अच्छा, कलमी आमा 70। हाँ। हाँ। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, कमली आमा के रेट अभी कम हरे और बाकी के 100 रुपया। तो ये देख सकते हो आप मन। तो ये तरफ आप मन पूरा देख सकते हो, पूरा आमा ही आमा लगे हुए है मार्केट में। और यहाँ पे देखो आप मन, हर प्रकार के आप मन ला आम मिलही संगवारी हो ये जगह। ये देख सकते हो आप मन पूरा। तो ये दुकान में आप मन ला दिखत होही संगवारी हो अनेक प्रकार के आम। तो कौन कौन से आमा हरे, ये दाई बताही। तो दाई, ये आमा मन के नाम बता ना, का का नाम है? ए आमा है, तोर हो गे दशहरी। हाँ। सुंदरी। हाँ। बैगन। बैगन। कलमी। कमली। अच्छा, तो रेट का है ओखर जो सुंदरी आमा के? सुंदरी आमा दशहरी 120। हाँ। बैगन 100। हाँ। कलमी है, कलमी है। 1.5 किलो, हाँ। 100। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया ये जो है सुंदरी आम है, बैगन पल्ली है, इखर मन के रेट थोड़ा ज्यादा हरे। और बाकी ये जो कमली आमा है, यहाँ पे कतका, 100 के 1.5 किलो। हाँ, तो 70 रुपये किलो हरे, आप मन देख सकते हो यहाँ पास। तो बहुत ही बढ़िया सजे हुए है दाई के दुकान है, ये देख सकते हो आप मन। आप मन देख सकते हो, आप मन ला तो ये तरफ के फल दुकान दिखाए हो। अभी लेके चलते हो आप मन ला ये आगे की तरफ, जहाँ पास अउ बहुत सारा आम वगैरह हवे। तो चलो फिर आप मन बने रहू। ये हमारा नवीन मार्केट है, आप मन देख सकते हो, ये पूरा नवीन मार्केट में पूरा फल दुकान है संगवारी हो। ये सामने में जहाँ पास पूरा आम लगे हुए हैं अभी गर्मी के सीजन में। तो अभी आगे और लेके चलते हैं, आप मन ला दिखाते हैं आम ला। आज भी आप मन ये देख सकते हो आम मस्त है यहाँ पे। ये कौन सा आम है? बैगन पल्ली और ये कमली आमा। यहाँ पे देख सकते हो खाली अभी बैगन पल्ली, कमली आमा ज्यादा दिखथे संगवारी हो मार्केट में। ये देख सकते हो आप मन, यहाँ पे भी ये पूरा आम ही आम नजर आही, ये देख सकते हो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये जो आम हरे, कौन सा आम है जी? सुंदरी आम। कितना रुपये किलो? 80 रुपया। तो ये जो सुंदरी आम हरे, यहाँ पे 80 रुपये किलो है। तो आप मन देख सकते हो हर प्रकार के यहाँ पे अलग अलग रेट में हवे संगवारी हो आम मन के। और यहाँ पास तो और भी ज्यादा रेट कम बतात हे। 60 रुपया किलो। 60 रुपये किलो कमली आमा संगवारी हो, जो आगे आप मन ला 100 के 1.5 किलो बतात रहिसे। और यहाँ पे देख सकते हो, ये देख ग्राहक भी है, एकर रेट अउ ज्यादा कम हरे, आप मन देख सकते हो ये तरफ। 60 रुपया किलो, 60 रुपया किलो। और एकर 80 रुपया। कौन सा आम है ये? हाँ, दशहरी। दशहरी आम है संगवारी हो, जेकर 80 रुपये किलो हरे। बैगनपल्ली भी 80 रुपया। यहाँ पे सभी दुकान से यहाँ पे रेट बहुत ज्यादा कम हरे। आप मन देख सकते हो, यहाँ पे आप मन ला कम दाम में मिलही, जो जस्ट आप मार्केट जाए के गेट के सामने में ही आप मन ला मिलही संगवारी हो। तो ये देख सकते हो, यहाँ पे अभी आम ही आम, ये देख सकते हो। 60 रुपया किलो मीठा आमा, कलमी आमा 60 रुपया किलो, मीठा आमा, कलमी आमा 60 रुपया किलो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो, मार्केट में पूरा आमा लेवइया मन के कमी नहीं है। जब से आमा आए हैं तब से अउ नया नया करके बहुत ज़्यादा यहाँ पे खात पियत हे। आप मन देख सकते हो ये तरफ, और ये देखो लगे हुए हैं आम नया नया सब संगवारी हो, ये पास देख सकते हो मार्केट में। देख सकते हो संगवारी हो, भीड़ भी बने हुए हैं। ये देख सकते हो आप मन, यहाँ पास देखो भीड़ है आम के दुकान में, बहुत ही प्यारा सा। और कितना रुपया किलो चलत जी आमा के? आमा 80 है। हाँ। और 100 है। 100 है। दीदी। ये देख सकते हो यहाँ पे 80, 100 चलत हे संगवारी हो रेट मन। एकदम मीठा हवे, पूरा आमा भरे रहे, खत्म हो जाए। ये ना कहीं छांटना, सब पके, सब। यहाँ पे देखो मस्त लेवत हे संगवारी हो, ये दे, यहाँ देख सकते हो आप मन। संगवारी हो, देखे ना, ये हरे हमर कवर्धा के नवीन बाजार, जेन बाजार के जस्ट सामने में फल दुकान लगे हुए हे संगवारी हो, जहाँ पास हमर फलों के राजा आम आ चुके हवे। अउ आम के रेट हरे संगवारी हो 100 से 110, 120 रुपये किलो, 70 रुपये किलो, 60 रुपये किलो। तो ये सब यहाँ पे रेट हरे, अलग-अलग आम के अलग-अलग रेट है संगवारी हो। तो जितना भी है ये आप मन ला यहाँ मैं मार्केट में दिखाए हरो, तो आप मन ला कैसे लगिस, अच्छा लगिस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू। और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।